जय बाबा जितमल दी। बाबा जितमल जिनें अपने हक आस्तै, इंसाफ आस्तै अपनी जान देई ओड़ी, शहीद होई गे। उंदी बेटी बुआ कौड़ी बी कन्नै गै शहीद होई। झिड़ी च उंदा इक बड़ा बड्डा मंदर ऐ, हर साल उत्थै मेला लगदा। अगर आखेआ जा ते नार्थ इंडिया दा दूआ सब तों बड्डा मेला झिड़ी आह्ला मेला होंदा, बाबा जित्तो दी उत्थै मंदर पर। मती सारी स्टेट दे लोक आंदे न, यात्रा होंदियां, अपने अपने कुल देवतें दे उत्थै स्थान बने दे न। मतियां सारियां देहरियां तुसें दिक्खियां उत्थै बनी दियां होनियां, और बड़ा रश होंदा। सरकार करोड़ां रपेऽ कमांदी ऐ टैंडर दे जरिए हर साल। इक स्टेडियम दी मांग उठी ही कि बाबा जित्तो मल दे एरिये बिच उत्थै जेह्ड़ी जगह ऐ, उत्थै इक इंडोर स्टेडियम बनाया जा, ताकि जेह्ड़े अग्गें पिच्छें लगदे कोई 30-40 ग्रां न, उत्थूं दे बच्चें गी खेलने गी अच्छी जगह लब्भी जा। सरकार ने बनाया, उप्पर केह् लिखी ओड़ेआ, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन इंडोर स्टेडियम। जगह बाबा जित्तो दी, पैसा बाबा जित्तो दा। कमेटी बी हून करला दी ऐ कि एह् केह्ड़ा तरीका ऐ। मंदर दे पुजारी, मंदर दे जेह्ड़े उत्थै महंत न, ओह् बी, कि आखिर सब कुछ सरकार जेह्ड़ी ऐ इत्थूं लै दी ऐ, ते इंडोर स्टेडियम च बाबा जित्तो स्टेडियम क्यों निं नांऽ रक्खेआ गेआ? अगर यूनिवर्सिटी दा नांऽ रखोई सकदा, ओह्दी बी मंग चला दी ऐ। अगर कोई सभागार दा नांऽ बाबा जितमल रक्खेआ गेदा ऐ, ते उंदी जेह्ड़ी जगह ऐ, जित्थै उंदी जमीन ऐ, जित्थै उ'नें शहादत पाई ही, जित्थै उंदी समाधि ऐ, जित्थै उंदा मंदर ऐ, उत्थै तुस इक स्टेडियम बना दे ओ और उस स्टेडियम दा नांऽ रक्खा दे ओ indoor stadium J&K administration department. भाई, J&K administration ने ते पैसा इत्थूं लेआ, जगह उंदी ऐ, तुसें ते केह् लाया अपने पल्लेआ? कोई आस्था, मान सम्मान कुसै धर्म दा ऐ, एह्दे पर सवाल ते चुकोने चुकोने। और बाबा जित्तो दी जगह बड़ी इक पवित्र जगह ऐ। मती सारी दुनिया उत्थै, जिसलै मेला लगदा झिड़ी पुन्नेआ दा, उसलै आंदी ऐ। और उत्थै अगर स्टेडियम बनेआ ऐ, ते उस स्टेडियम दा नांऽ बाबा जित्तो दे नांऽ पर रखदे, केह् तकलीफ होआ दी ऐ सरकार गी? हून एह् सवाल अस ते चुक्का दे आं, मंदर कमेटी आह्ले बी चुक्का दे न। क्या जेह्ड़े लोकल प्रतिनिधि न उत्थै, जेह्ड़े कंसर्निंग विधान सभा पौंदियां न, खौड़ दे बी लोक इत्थै आंदे न, ते खौड़ आह्ले मिनिस्टर जेह्ड़े न, सतीश शर्मा होर, उ'नें बी बोलना चाहिदा। जम्मू नार्थ दा बी इलाका मैक्सिमम उत्थै पौंदा, ते एमएलए शाम होरें बी बोलना चाहिदा। ते एमएलए सुरिंदर भगत हुंदा ते एरिया अपना, उ'नें बी बोलना चाहिदा। ते जेह्ड़े पूर्व मंत्री न उत्थूं दे, चौधरी सुखनंदन होर, किसानें दे लीडर न, ते बाबा जितमल होर बी किसान गै हे, ओह् बी कैह्ली चुप्प न? उ'नें बी ते बोलना चाहिदा। और सारें गै बोलना चाहिदा, जम्मू दे जिन्ने बी, जम्मू दे 10 जिलें दे जेह्ड़े जित्ते दे विधायक न, चाहे कुसै बी पार्टी दे होन, और जेह्ड़े किसान लीडर न, जेह्ड़े किसान संघ बने दे न, उं'दे बी चुप्पी कैह्ली साधी लेदी ऐ? इस बक्खी ध्यान देने दी जरूरत ऐ ना। एह् वीडियो दिक्खो तुस, एह् मंदर कमेटी आह्ले बनाइयै भेजे दा उत्थूं दा कि सब कुछ साढ़ा, लेकिन जगह जेह्ड़ी ऐ ओह् बी साढ़ी। इंडोर स्टेडियम तुसें बनाया और नांऽ रक्खी लेआ डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन इंडोर स्टेडियम। और ये बाबा जी के चरणों में बना है इंडोर स्टेडियम, जिसका नाम डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन जम्मू इंडोर स्टेडियम मढ़। ये बाबा जी की देवभूमि पर, जिसे हम डोगरी में बावे दा जाड़ बोलते हैं, झिड़ी, उसमें बना है। क्या इसका नाम बाबा जी के नाम पर नहीं होना चाहिए? बाबा जित्तो इंडोर स्टेडियम। साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं पवन शर्मा। तुंदी सरकार, तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। हून दूआ वीडियो दस्सने आं तुसें अस, एह् ऐ छंब विधान सभा, मैरा मांदरा तसील, बाला रोड गोदन आह्ला जेह्ड़ा ऐ उत्थूं दा। आर्मी चा रिटायर्ड सूबेदार रविंदर पाल सिंह होरें भेजे दा कि एह् रोड अगस्त म्हीने टुट्टेआ हा, अजें तोड़ी बनेआ निं ऐ। जेह्ड़ा जगह जगह खड्डे पेदे न जिस स्हाबा दे, राती बराती जिसी नेईं पता इस रोड दा, कोई नमां बंदा अगर स्कूटी मोटरसाइकिल लेइयै जां गड्डी लेइयै आया ते ओह् ते गेआ थल्ले। और मते बारी आखा दे अस कंप्लेन करी चुके आं, लेकिन सुनदा कोई निं ऐ। एह् तुस फोटो दिक्खा दे ओ ना, एह् खड्डे दिक्खो किन्ने पेदे न। एह् ऐ बाला रोड जेह्ड़ा गोदन अग्गें जंदा, मैरा मांदरा। ते एमएलए सतीश शर्मा जी, मंत्री ओ तुस, थोह्ड़ा जेहा डिपार्टमेंट दी क्लास लाई जा कि अगस्त म्हीने दे बाद एह् खड्डे क्यों निं अजें तोड़ी भरे गे, इत्थूं रोड गी रिपेयर क्यों निं कीता गेआ? क्या कुसै बड्डे हादसे दा इंतजार होआ दा ऐ? कि जिसलै ओह् होई जाग, ओह्दे बाद च गल्ल करगे। हून अग्गें तुसें दस्सने आं इक होर, आरएसपुरा तसील। 1905 च आरएसपुरा अदालत बनी ही, आरएसपुरा च। ओह्दे बाद च मते सारे जेह्ड़े बिश्नाह दे, क्योंकि आरएसपुरा तसील होंदी ही, बिश्नाह एह्दे च पौंदा हा, मते सारे इलाके एह्दे च पौंदे हे। ते जो बी कनूनी कार्रवाई होंदी, जो बी रेवन्यू रिकार्ड दा मसला होना, जो बी अदालती कम्म होने, ओह् नमें शैह्र होने। ते नमें शैह्र इक अदालत बी बनी 1905 च। ओह्दे बाद च आबादी बधदी गेई, बधदी गेई, बधदी गेई। लोकें डिमांड कीती कि इत्थै सैशन जज दी पोस्ट होनी चाहिदी। और मते बारी जेह्ड़े जिन्ने बी लीडर न आरएसपुरे दे, हर पार्टी दे, हर संगठन दे लोक, किसान जिन्ने बी हैन, सारें इक मांग रक्खी कि इत्थै सैशन जज होना चाहिदा आरएसपुरे च, एरिया बड़ा ज्यादा पौंदा। और एह् आर्डर जेह्ड़ा ऐ, सरकार ने 7 अप्रैल 2025 गी कीता बी ऐ कि आरएसपुरा दे बिच हून सैशन जज बैठेगा, ते लोक काफी खुश होए और लोकें सरकार दा thanks बी कीता कि चलो, इक मांग ही साढ़ी कि सैशन जज दी पोस्ट जेह्ड़ी ऐ, ओह् आरएसपुरा कोर्ट च होनी चाहिदी ऐ, ताकि मते सारे लोक जेह्ड़े न, उ'नेंगी शैह्र आने पौंदा अपने केस दे मुतलक, इत्थै गै फैसले होई जान ते ठीक रौंह्दा। क्योंकि ग्राईं पिंडें दे लोक न, किसान लोक न, बाह्र निकलना मुश्कल होई जंदा, लेकिन कोई हल निं होआ। अज्ज कुछ एडवोकेट्स ते कन्नै जम्मू कश्मीर अपनी पार्टी दे नेता मोहम्मद आरिफ, जेह्ड़े वरिष्ठ वकील न, दीपक शर्मा ते बाकी आह्लें बी सारें उत्थै अदालत परिसर दे अंदर प्रोटेस्ट कीता और प्रदर्शन करियै सरकार अग्गें मांग कीती ऐ कि इस मामले गी जल्दी कोला जल्दी हल कीता जा। सैशन जज दी पोस्ट जेह्ड़ी तुसें आलरेडी इत्थै क्रिएट कीती दी ऐ, उत्थै कुसै दी नियुक्ति कीती जा। एह् वीडियो आरएसपुरा दा तुस दिक्खी सकदे ओ। We want session court! We want session court! We want session court! मैं मोहम्मद आरिफ, अपनी पार्टी। सरकार ने, जम्मू कश्मीर सरकार ने के वकीलों को भी, अधिवक्ताओं को भी जहाँ पे भूख हड़ताल पे बैठने पे मजबूर कर दिया। तो इससे ये साबित होता है कि जो हमारी राज्य सरकार है, वो लोगों की सुनवाई नहीं चाहती है, आम लोगों की जनहित की सुनवाई नहीं चाहती। तो आज इन्हें भी मजबूरन होके अपने हकों के लिए इस कोर्ट परिसर में बैठना पड़ रहा है। तो इनकी जो जायज़ मांगे हैं, वो बिल्कुल जायज़ है। एक सरकार द्वारा आर्डर निकाला गया, उसका इम्प्लीमेंट नहीं कर पा रहे हैं। जहाँ पे ये जो हमारा सामने मुंसिफ कोर्ट है, ये अंग्रेज़ों के वक्त का है, 1947 से पहले का है। सबसे पुरानी तहसील और कोर्ट जो है जम्मू कश्मीर का, वो आरएसपुरा का है। लेकिन बड़े दुख और अफसोस की बात है कि आज हमें अपने हक के लिए जहाँ पे धरनों पे बैठना पड़ रहा है। जैसे कि आप लोग देखते होंगे कि कोई सड़क का गड्ढा होता है, उसके लिए भी हमें प्रोटेस्ट करना पड़ता है। ये काम सरकार का होता है, उनको चाहिए कि एक ऐसा डिपार्टमेंट लागू किया जाए। ओह्दे बाद च साथियो, धार्मिक बी थोह्ड़ा जेहा होना चाहिदा। छंब खौड़ विधानसभा दे बिच पंचायत बड़ोह पौंदी, ग्रां पेआ जोगमा, उत्थै सच्चिदानंद जी महाराज दा जेह्ड़ा आश्रम ऐ, उं'दा 12वां स्थापना दिवस जेह्ड़ा अज्ज मनाया गेआ। और जेह्ड़े शुद्ध विचारानंद जेह्ड़े गुरु होर न, जि'नेंगी मैह्रे आह्ले गुरु आखदे न ज्यादा, ओह् उत्थै स्पैशल तौर पर पुज्जे और कथा वाचन बी होआ, काफी संख्या च लोक बी उत्थै उपस्थित होए। और प्रवचन दे बाद च जेह्ड़ी भजन मंडली ही, उत्थै कीर्तन होआ। ओह्दे बाद फिर इक लंगर लाइयै ते सारे लोकें प्रसाद बी चक्खेआ। इक उत्थै बड़ा बड्डा आश्रम ऐ, मते सारी संख्या जेह्ड़ी ऐ ओह् आंदी ऐ। और खास करियै ग्राएं पिंडें च, दूर दराज दे इलाकें च इ'यै लेह् धार्मिक कार्यक्रम होने बी चाहिदे न, अच्छे लगदे न थोह्ड़े। हून चलने आं साथियो बिलावर। बिलावर दे बिच एमएलए बीजेपी दे जेह्ड़े सतीश शर्मा होर, उ'नें कैपेक्स बजट जेह्ड़ा इस बारी दा 2026-27 दा, ओह्दे च 2.42, 2 करोड़ 42 लक्ख रपेआ इंडोर स्टेडियम जेह्ड़ा बिलावर च बनना ऐ, ओह्दे आस्तै सैंक्शन करवाया और लोकें उं'दा धन्नवाद बी कीता, क्योंकि कठुआ दे बाद च बिलावर दा इलाका जिन्ना बी अग्गें पिच्छें प्हाड़ी इलाका पेआ ना, उत्थै स्टेडियम दी इक बड़ी ज्यादा जरूरत ही। और जेल्लै इलैक्शन ही और सतीश शर्मा होरें उस इलैक्शन दे बिच लोकें कन्नै वादा कीता हा कि इंडोर स्टेडियम बिलावर दे बिच बनेगा। हून 2 करोड़ 42 लक्ख रपेआ सैंक्शन करवाया कैपेक्स बजट दा, ओह्दे च एह् सारा कम्म जेह्ड़ा इंडोर स्टेडियम दा त्यार होना, ताकि इस प्हाड़ी इलाके दे जागतें गी बी खेलने आस्तै मौका मिली सकै। ते साथियो, तुस दिक्खा दे हे the news room 24 आवाज, प्रोग्राम तुं'दी सरकार तुं'दे मुद्दे। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ। लाइट मेरी आंखों में पड़ रही है आज, क्यों सीधी मेरी आंखों में पड़ रही है। ते साथियो, तुस दिक्खा दे the news room 24 आवाज ते प्रोग्राम तुंदी सरकार तुंदे मुद्दे। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट्स बी करेओ और खबर दे कैप्शन दे विच जेह्ड़ा नंबर दित्ते दा असें व्हाट्सएप, ओह्दे पर अपने मुद्दे भेजदे रवेओ।